अब बेरा हे प्रदेश के जम्मो छोटे बड़े खबर म फटाफट नजर दौड़ाए के। त देखव दनादन खबर के ठिकाना, खबर हकन के। प्रदेश के पहिली महिला सांसद मिनी माता के पुण्यतिथि म सीएम भूपेश बघेल करिस सादर नमन। सीएम कहिस, दलित अउ महिला उत्थान बर करे गए एमन के कार्य हमेशा रहिही अविस्मरणीय। राष्ट्रीय त्योहार स्वतंत्रता दिवस के आयोजन बर मुख्य अतिथि मन के नांव करे गइस तय। राजधानी म सीएम बघेल करही ध्वजारोहण, त न्यायधानी म उच्च शिक्षा मंत्री उमेश पटेल मुख्य समारोह म फहराही राष्ट्रध्वज तिरंगा। अगस्त महीना के 10वां दिन घलो कोरोना के जारी रहिस कहर। 24 घंटा के भीतर 427 लोगन मिलिस कोरोना ले संक्रमित। एक ही दिन म तीन लोगन के गइस जान। 25 अगस्त ले शुरू होवइया विधानसभा मानसून सत्र म करे जाही पूर्ण रूप से सोशल डिस्टेंसिंग के पालन। विधानसभा अध्यक्ष तियारी के खुद लिहिस जायजा। कोरोना संक्रमित पाए जाए म एरिया नइ, अब सिरिफ घर ला करे जाही सील। मंत्री रविंद्र चौबे कहिस, अइसे म तो पूरा शहर हो जाही बंद। आर्थिक गतिविधि जारी रखना हे जरूरी। कोरोना काल म आबकारी विभाग के आइस एक अउ फैसला। 19 अगस्त तक बार ल बंद रखे बर लिए गए निर्णय। नियम के कड़ाई ले पालन बर जारी करे गए निर्देश। बीजापुर म शराब ल लेके नक्सली मन फेंके हे पर्चा। अंग्रेजी शराब के बिक्री म नाराजगी जतात हुए शराब दुकान बंद करे बर जारी करे हे चेतावनी। भिलाई के खुर्सीपार क्षेत्र म एक व्यक्ति तलवार ले हमला करके एक दंपत्ति ल उतारिस मौत के घाट। घायल दंपत्ति के बेटा के गंभीर हालत म जारी हे इलाज। गोधन न्याय योजना के गोबर बेचइया गौपालक मन ल धमतरी म हर हफ्ता करे जाही भुगतान। निरीक्षण के दौरान कलेक्टर दिहिस निर्देश। खरसिया एनएच रोड म सोमवार के रात जोरदार एक्सीडेंट होइस। बाइक चालक संतोष चौहान के मौका म ही मौत। अकलतरा म एक व्यक्ति के डबरी म डूब के मौत हो गइस। मृतक के पहचान उदय तेंदुलकर के रूप म होए हे, जेन 50 बछर के रहिस हे। पुलिस मर्ग कायम कर शव ला पोस्टमार्टम बर भेज दिहिस। अकलतरा एनएच 49 म सोमवार के देर रतिहा कोनो अनजान बड़े गाड़ी ह संयुक्त कलेक्टर के सरकारी कार ल अपन चपेट म ले लीस, जेकर ले कार म सवार एक मनखे के मौत होगे, जबकि तीन झन गंभीर रूप ले घायल हे। चालक के हालत अभी नाजुक बने हुए हे। अकलतरा पुलिस मामला दर्ज करके जांच शुरू कर दे हे। मिले जानकारी के अनुसार घटना अकलतरा के तीर लगे गांव अमरताल के हे। एनएच 49 के पास सोमवार के देर रात अज्ञात गाड़ी ह संयुक्त कलेक्टर के कार ल टक्कर मार दिस अउ टक्कर एतका भयानक रहिस के गाड़ी के पूरा परखच्चा उड़ गे। बहुत मुश्किल के बाद कार म फंसे लोगन ल बाहर निकाले गइस। घायल मन ल बिलासपुर के सिम्स रेफर करे गइस। सिमगा के स्वास्थ्य केंद्र के नर्स के इहां ले 3 लाख के चोरी। नर्स के नाइट ड्यूटी के फायदा उठा के चोर मन करिन हाथ साफ। सिमगा पुलिस जांच म जुटिस। पलारी म ब्लॉक कांग्रेस सेवा दल के मन ह कांग्रेस कार्यालय म झंडा वंदन कर मनाइन अगस्त क्रांति दिवस। ए अवसर म जनपद पंचायत पलारी के अध्यक्ष खिलेंद्र वर्मा अउ प्रदेश संयुक्त सचिव महेश ढीढी के उपस्थिति म करे गइस झंडारोहण। गाय चरा के घर वापस आत समय जंगल म ग्रामीण ऊपर तीन भालू करिन हमला। भालू मन ग्रामीण के पेट ल फाड़ दिहिन। गंभीर हालत म लाए गइस मनेंद्रगढ़ हॉस्पिटल। डॉक्टर अउ स्टाफ घायल के जान बचाए म जुटिन। छत्तीसगढ़ म नक्सल समस्या राज्य सरकार बर नासूर बन गए हे। आए दिन नक्सली अउ सुरक्षा बल मन म मुठभेड़ होवत रहिथे। सोमवार के छत्तीसगढ़ के नक्सल प्रभावित कांकेर अउ कोंडागांव के सीमा म सुरक्षा बल मन के सर्चिंग अभियान के दौरान सेंदुरमेटा गांव म सुरक्षा बल मन के ऊपर अचानक नक्सली मन फायरिंग कर दीस। जवाबी कार्रवाई म एक नक्सली के मौत हो गइस। सर्चिंग ऑपरेशन म सुरक्षा बल ला एक बंदूक अउ नक्सली उपयोग के सामान बरामद होइस। बालोद जिला म दिखिस कृष्ण जन्माष्टमी के धूम। नान नान लइका मन सज धज के बनिन राधा कृष्ण, जम्मो लोगन के मोहिन मन। जम्मो जनपद मन म सरपंच संघ के चुनाव के दौर चलत हे, जेन म अधिकतर जनपद क्षेत्र म सत्ता पक्ष समर्थित सरपंच मन ह संघ के निर्विरोध अध्यक्ष बने हे। फेर राजनांदगांव म सरपंच संघ के अध्यक्ष निर्विरोध नइ बन पाइस, जेकर बाद राजनांदगांव के सीआईटी कॉलेज म संपन्न होए चुनाव म भाजपा समर्थित युवा सरपंच नोमेश वर्मा ह अपन प्रतिद्वंदी ल एक वोट ले हरा के सरपंच संघ म नवा अध्यक्ष निर्वाचित होइस। ग्राम पंचायत धौराभाटा के सरपंच नोमेश वर्मा ल सरपंच संघ के अध्यक्ष बने के बाद राजनांदगांव भाजपा जिला अध्यक्ष मधुसूदन यादव के संगे संग जिला पंचायत अध्यक्ष गीता घासी साहू, उपाध्यक्ष विक्रांत सिंह, जिला पंचायत सदस्य अशोक देवांगन, राजेश श्यामकर, राजनांदगांव ग्रामीण मंडल अउ घुमका मंडल के टीम बधाई दिहिन। गुंडरदेही विधायक कुंवर सिंह निषाद ह संसदीय सचिव अउ डोंगरगढ़ विधायक भुवनेश्वर बघेल ह अनुसूचित जाति प्राधिकरण के अध्यक्ष बने के बाद पहली बार खैरागढ़ म पहुंचिस। त कांग्रेसी कार्यकर्ता मन के द्वारा उंखर जोरदार स्वागत करे गइस। खैरागढ़ पहुंचे अतिथि मन पहिली सरपंच संघ के सम्मेलन म पहुंचिस, जेकर बाद इंदिरा कला संगीत विश्वविद्यालय अउ ओखर बाद विश्राम गृह म कार्यकर्ता मन ले चर्चा करिस। संझा संसदीय सचिव ह ग्राम पंचायत अकरजन पहुंच के वृक्षारोपण करिस। संसदीय सचिव के दौरा म दिन भर चले कार्यक्रम के दौरान जम्मो कांग्रेसी कार्यकर्ता अउ सरपंच मन उपस्थित रहिन। संसदीय सचिव ह अपन दौरा के दौरान युवा समाज सेवी संत निषाद के निवास म पहुंचिस, जेन ह खैरागढ़ म चर्चा के विषय बने हुए हे। झगरेनडीही ले सांकरा पहुंच मार्ग म निर्माण कार्य के होइस भूमि पूजन। बसना क्षेत्र के विधायक अउ वन विकास निगम अध्यक्ष देवेंद्र बहादुर सिंह क्षेत्र ले दिहिस तोहफा। अब मौका हे घर बैठे टीवी अउ स्मार्टफोन जीते के। हमर मोबाइल ऐप न्यूज़ 36 लाइव ला गूगल प्ले स्टोर म जाके झट ले डाउनलोड करव अउ छत्तीसगढ़ी जनउला प्रतियोगिता म भाग लेके घर लावव टीवी अउ स्मार्टफोन। त अब बेरा हे छोटे से ब्रेक लेके, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक देखत रहव आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज।